सुनाइए। के न गईल आरा जिला हर के न गईल छपरा और के हो गई ले आरा जिला और के हो गई ले छपरा हर के न गईल आरा जिला हर के न गईल छपरा मोर गई ले आरा जिला और के न गई ले छपरा मोर बलमुआ गईले ना मोर सजनवा गई ले ना कल कतवा सहारिया बलमुआ गईले ना हरे देवरा गईल छपरा अरे बाबा गईले आरा जिला अरे देवरा गईले छपरा मोर बलमुआ गईले ना मोर सजनवा गईले ना कल कतवा सहारिया बलमुआ गईले ना सजनवा गईले ना काल कातवा सहारिया सजनवा गईले हरे जब हम रहली सखी हरे लइका हो नदनवा और जब हम रहले सखी और लड़का नदनवा अरे तब ऐसे मूल्य मांगे ये बात बा। अरे तब ऐसे दुल्हा मांगे मोरे गावनवा तब ऐसे दुल्हा हरे 18 बरिस के भैनी सखी अरे 18 बरिस के हरे तब ऐसे दुल्हा छाए हरे तब ऐसे दुल्हा छाए आई हो राई मुनमा तब ऐसे दुल्हा छाए तब ऐसे दुल्हा छाए ए सखी क्या है क्या कहना है आपका? हेलो